ये सारा बोकरी काम समझ नहीं आय, अतना बेले नहीं आए। सारा हमन ला बुलाय लातिस, तेला हमन बुलाय लाथन। मोला नहीं लगे जीत जाही तइसे। जीते त हारे हमन ला का करना है? हमर भाग दौड़ में कोनो कमी है का? अरे नहीं रे भाई, नहीं, हमर भाग दौड़ में कोनो कमी नहीं है, हार जीते में बात अलग है। अरे आगेस गा पोकी, खाना उना खा कहा धुन इसने आगेस? ए, खा कहा तो पाको, अभी तोर भौजी गरम गरम पताल के झोझो बनाय रहिस, उही ल जमेट के आत हों। 2-4 घंटा बाद अउ नहीं आते गा, तहन प्रचार हो जा रहितिस दिन भर के। बे पाको, कैसे कैसे गोठियाथस साले? अरे ते खा ना भैया, ते पताल के झोझो गा। उती कुकरी छाप वाले मन ह पूरा बिहनिया 6 बजे निकले बासी पेट धर के। वाह गऊ, माँ कसम। तोर कसम गा पोकी, सही में चल दे, तोला काला बतान हमन। अरे मैं कैसे पतिया लूँ, मन चल दे बिहनिया 6 बजे के। अरे तोर नरकवासी डोकरी दाई किरिया रे पोकी। दाल में कुछ काला है बेटा, मोला लगथे तुमन मिले हो ओकर संग। फालतू बात झन कर पोकी, नहीं ठीक नहीं होही तोर बारे में बता दे हों। का कर लेबे रे साले पाको? सारा पोकी, तोर चक्कर में हमन अपन डौकी संग झगड़ा हो प्रचार करत हन। का झगड़ा होत हो बे? अरे पोकी, ए मन तोर डहर हे का डौकी मन कुकरी पार्टी डहर हे। सही बात ला बतात नहीं है सारा मन हा। अउ रे साले हो। अब इस बात ला बताना चाहत हों पोकी तोला, समझ नहीं आता, अतना बेले बतात हों ता। अबे साले हो, क्लियर बताया करो ना बे। काला क्लियर बताबो पोकी, तोला ओतनो समझ नहीं आय, विधायक बनत हस अउ। ला ये बात समझ नहीं आय सारा हो, तुमन अपन घर के डौकी ल नहीं समझा सकत हो तो दूसर के डौकी ल काला समझाहू बे? वाह, अतना दिन ले प्रचार कर दन दन फोकट हरे। तुम साले, तुम तीनों के तीनों पहली अपन डौकी ल समझाओ कि माखुर छाप में वोट देना है। मैं बतात हों पोकी, एकर डौकी मन माने बर तैयार नहीं है, तेकर सेती तोरे डहर ओधत हे मन। अच्छा, ये बात हे, त सीधा रेंगो अपन घर, अउ जाके अपन अपन डौकी ल समझावव कि माखुर छाप में वोट देना है। हाँ पोकी, हाँ, सांझ कुन जाबो, समझा देबो ना गा। नहीं, अभी के अभी जाओ अउ अभी समझाओ तुमन। मोर बाई एकदम जिद्दहीन हे पोकी, नहीं मानही गा। वो नहीं माने त मोर परेशानी नो, तोर परेशानी हो, ते पहली समझा। मोर डौकी त एकदम खिसखिस खिसखिस दांत ला पीसथे पोकी, मैं कैसे समझाऊं ओला? अबे समझाहू समझही नहीं बे, असल मार तुंहर डौकी हरे, कोई दूसर तो नोहे। ले हव गा पोकी, समझाय के कोशिश करबो, समझ जही त बढ़िया हे, नहीं समझही त बोल बढ़िया हे। मोर तो डौकी नहीं है भाई, अब मैं काला समझाऊं? ए तुंहर घर के मन ला समझा। ले त हमन जात हन, समझा के आवत हन। कहाँ हो? ए डौकी। का होगे? कुकुर माकन बरोबर नरियाथस। कुकुर बरोबर नहीं, आदमी बरोबर चिल्लात हों। अउ मैं बोलत हों, तेला ध्यान लगा के सुन। हाँ, का होगे बता। कोई कुकरी उकरी छाप में नहीं देना है, सीधा माखुर छाप में वोट देना है। अच्छा, तोर कहे ले मैं माखुर छाप में वोट देहूँ? हाँ, मोर कहे ले देबे। मैं कुकरी छाप में देहूँ, मतलब कुकरी छाप में देहूँ। मतलब ते मोर बात नहीं मानस है नहीं? हाँ, नहीं मानों, जा का करबे कर ले। अच्छा, ये घर में तोर खाना पीना बंद कर दूँ। ते मोर का खाना पीना ल बंद करबे ते ह? तोर खाना पीना ल मैं बंद कर देहूँ। ये साले सबड़ा में नीच लफड़ नहीं रे। मतलब ते माखुर छाप में वोट नहीं देस? नहीं दों मतलब नहीं दों। नहीं दे सकत तेला हम का करबो भाई, की भर सकथन? ता सही में नहीं देस वो? हाँ, हाँ। एक बार अउ सोच ले रे भाई, बाद में झन कहिबे। एमे सोचे वाले का बात है, नहीं देंव मतलब नहीं देंव। ए वो फूलमती, ए फूलमती। काय एक कनिक सोवन तक नहीं देस, दिन भर फूलमती फूलमती पाछू पड़े रहिथस। अब एक कनिक तो चिल्लाओं रे भाई, एकदम काबर खिसियाथस? एक कनिक चिल्लाओं कहथस, इहाँ दिन भर हमर काम बुता म कनिहा टूटे जात हे। एक फोई भात रांधे बर अउ कनिहा कुबरा टूटे परत हे कहत। एक फोई चाउर रांधे बर कतना मेहनत लगथे, ओला हमी मन जानबो, तुमन काला जानहू? अरे ते त अइसे बतात हस, जनो मनो हमन कभू भाते नहीं रांधेन साले ला। कहाँ कहाँ मोर दाई ददा तुहरे घर बिहाव कर दिस, अभी दूसर घर जा रहितों मस्त आराम से सोय रहितों, कहीं बूता करे के टेंशन न कहीं टेंशन। वाह रे अलाल मनखे, मोर असन डौका पाहत तेला सोच, जा देखबे दूसर घर कहीं बूता ल तक नहीं करे, मैं सब बूता ल तहू करथंव। चल चल होगे भई, शांत रही, काबर बुलात बता। हाँ, काबर बुलाहूं बताओ? देख रे भाई, हाँ तेला हाँ कहिबे, नहीं ते नहीं, खिसियाबे भर झन। मैं कहत रहूं, माखुर छाप में वोट देतेस का कहिके पूछत रहूं रे भाई। अइसे का? तोर माखुर छाप काय काय करत हे, बताबे कुछु? 250-250 लुगरा देथे, अउ एक एक पौवा दारू रे, अउ का होना? बस, एक पौवा दारू में बिक गे ते ह। अभी देखबे कुकरी छाप जीतही त पूरा गांव भर के विकास करही। अरे माखुर छाप घलोक विकास करही। अच्छा। ओह, देखे हन तोर माखुर छाप ला, आज तक हमर गांव बर कहीं नहीं करिस, अउ विकास करही किथे। तैं नहीं देस माखुर छाप में वोट तें ह? नहीं दों मतलब नहीं दों, अउ तें मेर ले जा, मोला सोवन दे, तोर पकर पकर ह मोला समझ नहीं आत। जा, सो जा रे सारा उहरी। ए वो डोकरी दाई, डोकरी दाई, कहाँ हस वो? आ गेस रे भड़ुआ, छावा किंदर के। मैं कहाँ छावा किंदरे ल गए हँव, मैं तो दुकान में बैठे हँव। मैं नहीं जानूं रे भड़ुआ, एखर दुवारी ओखर दुवारी भीख मंगा बरोबर घूमत हस तें ह। वाह, मैं कहाँ घूमूं, मैं तो अभी आत हँव घरे दे। हाँ, ले त का होगे बता। वाह, अब कइसे बताओं रे भाई? बोलो धुन्नी बोलो। का होगे रे, कइसे चुप हस? ओ, कुछु नहीं वो। त मोला फोकटे फोकट चिल्लास रे भड़ुआ। ये डोकरी ल बिक्कट बेर होगे रे बखानत रे। बोल दे थोरे, जेन करही तेन करही, देखे जाही सारे ला। सुन ना वो, मैं पोकी सन जाथों प्रचार करे बर। त जा पहिली अपन अपन घर ला बता के आबे कहिके हे, त मैं बताय ला हूँ। माखुर छाप में वोट देबे। का कहे? माखुर छाप में वोट देबे कहत रहे हँव। मारहूँ नहीं भड़ुआ, तोर पोटा छरिया दिही, चुनिया चुनिया के वाम मारहूँ, वाम मारहूँ नहीं, देखे नहीं तेल देख डरबे भड़ुआ। अब बखानथस काबर वो? वोट नहीं देंव ते नहीं देंव कहा। भगबे नहीं भड़ुआ ए मेर ले रे। ये डोकरी मारी डरही तइसे लगथे आज। चलो रे, बने बने चिल्लाहू साले हो, पोकी मन के पारा हरे, पोकी सुने त खुश हो जाए। हाँ, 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 बिल्कुल। जीतेगा भाई, जीतेगा। कुकरी छाप जीतेगा। बे साले हो, तुमन एक बात बताओ, का जीत के प्रचार करत हो बे, कुकरी छाप के धुन माखुर छाप के? कोन जन रे भाई, का छाप हरे, हमन खुदे नहीं जानन। त सारा तोर प्रचार करे बर कोन बुलाइस रे? तुही मन तो बुलाओ रे भाई, कोन बुलाही यार? त का छाप हरे तेला नहीं जानस गा? कुकरी छाप ताय का गा? अरे नोय रे, नोय रे, पोकी के आगू म झन कहिबे, नहीं मारी डरही पोकी हा। माखुर छाप हरे, माखुर छाप। अच्छा, ले ठीक हे, आओ। बने बने चिल्लाहू रे। हमारा नेता कैसा हो? दरवा मंधवा जैसा हो। बे, तोला बार बार समझात हँव, समझ नहीं आत का बे? ले, ले, ए दारी एकदम सही सही बोलहूँ भाई। अरे जाओ ना रे, देख के आहू कोन हे आगू कोन पाछू हे तेन ला। पाको हत गे हे गा पोकी, घेरी बेरी देखबे त मजा नहीं आए। अरे जीतबे तें हा, टेंशन झन ले। अरे वो ठीक हे जीतहूँ तेन हा, लेकिन बार बार अपडेट लेत रहिबे ना तो बात अलग रहिथे गा। वो साले जी छुट्टा टाइप के हे, पोहा उहा बांटत होही, पोहा उहा खाय ल भिड़ गे होही। मोला लगथे भाई वो पोहा खाय ल भिड़ गे हे। हाँ, हाँ, साले जी छुट्टा हे, पोहा खाय बर भिड़े हे। चलो न तबे हमू मन खा के आ जाथन, ए काला जानही। अच्छा। वाह रे साले चिंगू, इही मेर रेहे लगही बे, मरवा देबे का? अरे पाकू, आगेस गा, आगेस गा, का हे हालचाल बता डर। अभी गिनती चलतेच हे पोकी, 1-1.5 घंटा बाद पता चलही। त उही मेर नहीं रहितेस रे साले, अउ इती काबर आगेस? हाँ, हाँ, ले ना, जात हँव, जात हँव। अरे तुहू मन भूख मरत हो जी, जाओ पोहा उहा खा के आहू त आ जाओ। नहीं गा, ते जीतबे तभे हमन कहीं खाबो, नहीं ते खाबे नहीं करन। अच्छा। अइसे का? देख रे भाई, मोला नहीं पूछिस कि झन केहू, मैं अपन डहन ले पूछ डरेंव, अब तुमन जानो भैया, खाहू धुन नहीं खाव ते। हत रे सारा चिंगू, भूख मरत हन, इती पोट पोट जी लागत हे, ते वहाँ जीतही तब खाबो कि दे। हव ना बे, ते घर ले खा के आगे, तेखर सेती होही। त तुहू मन नहीं खा लेते रे अपन अपन घर में। चूरे नहीं रहिस रे बेटा, नहीं शौक नहीं हे हमला भूखे रहे के। हाँ, भागो बे, पोकी हार गे बे, अभी अनाउंस होही, मार डरही पोकी, भागो नहीं ते। वाह, वाह, सही में रे। हाँ रे, हाँ बे, सही कहत हँव। का फुसुर फुसुर गोठियात हो बे? हाँ, कहीं नहीं गा पोकी, कहीं नहीं। त कइसे आगेस ओ डहन ले गा? ओ डहन ले सब ला भाग जाओ किहिस त भागे हन गा। माइक में अनाउंस करही, मैं बैठे बैठे सुनबो। अच्छा। अइसे का? Hello, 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 mic check, hello. ओदे अनाउंस होत बे, अनाउंस होत रे। मैं दोनों पार्टियों का चुनाव चिन्ह बता देना चाहता हूँ। एक का है कुकरी छाप और दूसरा का है माखुर छाप। तो इसमें विजयी हुआ है। का होगे रे? लाइन गोल होगे पोकी, लाइन गोल। हत तोरे साले हो, अच्छा बताए के बेरा लाइन गोल गा। क्षमा चाहूंगा, क्योंकि बीच में लाइट गोल हो गया था, तो मैं बता देना चाहूंगा, कुकरी छाप को जो अपने आप में ना गर्व होना चाहिए, और ये माखुर छाप है जो ना, उसको शर्म आना चाहिए। बे, अनाउंसर कइसे कइसे गोठियाथे रे? अरे शांत तो रही, का बोलत तेला सुन ले पहिली। तो ध्यान से सुनिएगा, कुकरी छाप विजयी हुआ है और माखुर छाप बेदर्दी के साथ हारा है। सिर्फ एक ही वोट पाया है माखुर छाप। बस एक वोट बस पाए रे, अतना बड़ गांव में। साले हो, त एक वोट ह त मोरे होही, तुंहर कहाँ हे बे? वाह, तुहीच ला दे रहेन गा, कइसे होही ते कोन जान? हमन तो सबो तुहीच ला दे हन गा, कइसे होही ते कोन जान? मोला लगथे बटन में रेती घुसर गे रिहिस होही। चल बे, साले हो। जय जोहार संगवारी हो, हमर ये वीडियो कइसे लगिस कमेंट में बताहू। अउ लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। इसी के साथ मिलथन अगला वीडियो में।